देखल जा लइका के दुख केहू कैसे कहे। आ लइका के दुख कहले में रोइयो आवता हंसियो आवता, लेकिन रोग तनाई कह हंसी कहब तना से विचार करब और सुनब माथे सुनब ध्यान देख सुनब। मेहरिक मारे दादा के डांट, मेहरिक मारे दादा के डांट माई के नहीं छोड़ेला। आ जब लइका के गुस्सा होला पटक मोबाइल छोड़ेला। मेहरिक मारे दादा के डांट माई के नहीं छोड़ेला। आ जब लइका के गुस्सा आवे पटक मोबाइल फोड़ेला, पटक मोबाइल फोड़ेला। तो तनिक विचार करा नहीं भैया, तनिक विचार करा नहीं भैया, कैसे घर में रहे बा आ कब कहाँ और कैसे कितना कौन बतिया कहे। तनिक विचार करा नहीं भैया, कैसे घर में रहे बा आ कब कहाँ और कैसे कितना कौन बतिया कहे बा, कब कहाँ और कैसे कितना बतिया कहे बा। तब बोलिए एकर ऐसन हुआ, बोलिए ओकर ऐसन हुआ, कितना नाता तोड़ेला। आ जब लइका मोर गुस्सा में आवे पटक मोबाइल फोड़ेला, जब लइका मोर गुस्सा में आवे पटक मोबाइल फोड़ेला। तब बिना बियाहे में हरी लाई इतना नहीं बा, कई समस्या बा। तन विचार कर ध्यान सुनल जाए ध्यान से। बिना बियाहे में हरी लाई मिलन न फुटहा बर्तन हो। पहले सब कहेला कि कम से कम एगो फुटहा बर्तन में दे दिए रह। कलश कि बिना बियाहे में हरी लाई मिलन न फुटहा बर्तन हो। आ टोला महल्ला ताना मारे सहेली करे कर्तन हो। बिना बियाहे में हरी लाई मिलन न फुटहा बर्तन हो। आ टोला महल्ला ताना मारे सहेली करे कर्तन हो। बहरे से कौड़ी नहीं पावे, बहरे से कौड़ी नहीं लावे, घरवे के धन कोड़ेला। आ जब लइका मोर गुस्सा में आवे पटक मोबाइल फोड़ेला, जब लइका मोर गुस्सा में आवे पटक मोबाइल फोड़ेला। आगे का कहेला, कहेला दादा खेतवा बेचदा लालच दे बहकावेला। कहेला दादा खेतवा बेचदा लालच दे बहकावेला। आ नाई तो फांसी दे के मरब, इतना नाई बा। कहेला नाई तो फांसी दे के मरब, इहे कई धमकावेला। नहीं तो फांसी दे के मरब, इहे कई धमकावेला। आ कहाँ कुमार सुनाए संतो, कहाँ कुमार सुनाए संतो, नाम कुल के बोरेला। आ जब लइका मोर गुस्सा में आवे पटक मोबाइल, जब लइका मोर गुस्सा में आवे पटक मोबाइल